અધિવેશન આસો પાલવ લૂંડ સોમનાથ ખાતે યોજવામાં આવે રાષ્ટ્રીય સ્તરના અધિવેશનમાં નેશનલ ફેડરેશન ઓફ ઇન્ડિયન રેલવે અધ્યક્ષ કુમાનસિંહજી વિશેષ ઉપસ્થિત રહ્યા તેમજ મુંબઈ સ્થિત જનરલ મેનેજર ઓફિસ प्रमुख मुख्य पर्सनल ऑफिसर श्रीमती मंजुला सक्सेना मुख्य अतिथि तथा भावनगर डिवीजन ना डिवीजनल रेलवे मैनेजर कुमार अतिथि विशेष उपस्थित रहे अधिवेशन की शुरुआत मुख्य मेहमानों द्वारा दीप प्रगट द्वारा કરવામાં આવે महेश न्यूज़ 9 गुजराती सोमनाथ मैं गोबान सिंह हूं मैं नेशनल फेडरेशन ऑफ इंडियन रेलवे बैंज सो संक्षेप में एनएफआईआर बोलते हैं मैं उसका अध्यक्ष हूं और वेस्टर्न रेलवे मजदूर संघ का ये वार् वार्षिक द्विवार्षिक अधिवेशन हो रहा है जो तो मेरा अविलियट है सशक्त एन एफ आई आर का उसके द्विवार्षिक अधिवेशन को मैं ए, संबोधन कर आया हूँ सर क्या ऐसे प्रश्न है कर्मचारियों के जिन पर सरकार को ध्यान देना चाहिए आज के सम्मेलन में विशेष रूप से कौन से मुद्दे पे इसकी गहन चर्चा होने वाली है क्या है पूरा देखिए समस्याएं तो बहुत सारी हैं और मैं विस्तृत से विवरण करूंगा तो आप थक जाएंगे सुन नहीं पाएंगे तो मैं आपको मुख्य मुख्य चीजें बता देता हूं समस्याएं अभी तो सबसे बड़ी ये है कि ये सरकार कर्मचारियों के प्रति संवेदनशील नहीं है क्यों नहीं है पे एंड के बारे में पे कमिश्नर गठन, गठन करने का कैबिनेट अप्रूवल का डिक्लेरेशन कर दिया और मार्च में आनंद में एक मीटिंग बुलाई टर्म्स ऑफ रेफरेंस के लिए मैं नेशनल काउंसिल जेसीएम की स्टैंडिंग कमेटी का मेम्बर हूं मैं उसमें गया था मेरे को भी इन्विटेशन आया था कि आप आइए और उसमें मैं ऐसी अर्जेंसी बताई थी कि हम टाइमली एक, एक दो हजार छब्बीस से पे कमीशन की रिकमेंडेशन को लागू करना है इसलिए पे कमीशन जल्दी से कॉन्स्टिट्यूट करेंगे टर्म्स ऑफ रेफरेंस फाइनल करेंगे और उसके बाद गठन करेंगे ये मार्च में मीटिंग हुई थी और मार्च के बाद में टर्म्स ऑफ रेफरेंस में हमारा डिस्कशन हो गया हमने जो प्रशासन ने प्रपोजल दिए थे तो उसमें हमने कुछ और ऐड कर दिया वो फाइनल हुए मार्च से जून खत्म होने आ रहा है और अभी तक तो टर्म्स ऑफ रेफरेंस बाहर नहीं आई पे कमीशन डिक्लेयर करने के कोई पे कमीशन करेंगे ये बात उन्होंने शायद लगता है मुझे कि वोट का लाभ लेने के लिए डिक्लेरेशन दे दिया और उसके बाद में टर्म्स ऑफ रेफरेंस की एक अर्जेंसी दिखा के साइलेंट हो गए तो ये अभी पहले से लेट डिसीजन लिया है और अब ये डिसीजन लेंगे तो एक 11 2026 से रेकमेंडेशन कैसे लागू करेंगे करेंगे तो वही लेट 27 28 के 27 के एंड तक आएगी रेकमेंडेशन और बैक डेट से एक 11 एक 2026 से उनको लागू करना पड़ेगा ये तो पे एंड अलाउंस की बात है और मैं इसका सरकार का आचरण ये रहा है कि अभी तक इस एनडीए सरकार ने कोई पे कमीशन का समर्थन नहीं किया पांचवे का विरोध किया था मनमोहन सिंह जी ने बैठा दिया छठे का वि विरोध किया था मनमोहन सिंह जी ने बैठाया आठवा का जब हमने खूब प्रेशर डाला है तब डिसीजन ले लिया कैबिनेट का अप्रूवल करने के बाद तो हो गए कौन मेंबर होंगे कौन चेयरमैन होगा कौन सदस्य होंगे आज तक फाइनल नहीं है अब बताइए कि ये जून जा रहा है पे कमीशन की पे कमीशन ने अपनी रिपोर्ट देने में अब तक का रिकॉर्ड है डेढ़ साल से कम कम समय नहीं लगता उससे पहले तो पे कमीशन ने चार चार साल है। लेकिन डेढ़ साल भी माने कभी बहुत लेट है तो और आज भी ये नहीं कह सकते कि भाई तब सर रेफरेंस ये कल फाइनल कर देंगे मेंबर बैठा के ऑफिस रन मेंबर बनाने के बाद में उनको फंक्शन में आने के लिए तो टाइम लगेगा तो इस प्रकार संवेदन सेल नहीं है उसके अलावा सबसे बड़ी बात हूं, है देखिए आर आरजी काबर जनरल सेक्रेटरी वेस्ट एंड रेलवे मजदूर संघ मारु मुख्यालय मुंबई तमज हूँ जॉइंट जनरल सेक्रेटरी नेशनल फेडरेशन ऑफ इंडियन रेलवे न्यू दिल्ली वेस्टर्न रेलवे मजदूर संघ न આજે અહીંયા વીસ એકવીસ બે દિવસ વેરાવલ ખાતે અમારું દ્વિવાર્ષિક અધિવેશન થઈ રહ્યું છે આ અધિવેશનની અંદર અમારા રાષ્ટ્રીય લીડર એનએફઆઈઆરના અધ્યક્ષ શ્રી ગુમાનસિંહજી સાહેબ વિશેષ અધિવેશનમાં ભાગ લેવા પધારેલ છે અમારું આ અધિવેશન દ્વિવાર્ષિક અધિવેશન છે દર બે વર્ષે થાય અને દર બે વર્ષે અમે ટ્રેડ યુનિયન એક્ટ અને અમારું બંધારણ તેમજ રેલવેના જે નિયમો છે એ નિયમો પ્રમાણે ટ્રેડ યુનિયનના તમામ જે કોમ કમ્પલ્સન્સ કે તમે જે કહો એ બધું અમારે નીતિ નિયમો પ્રમાણે ઠરાવો પસાર કરવાના હોય અને જનરલ બોડી મિટિંગની અંદર આ બધું પારિત કરવાનું હોય આની સાથે સાથે હાલમાં જે પરિસ્થિતિ છે રેલવેમાં રેલવે એમ્પ્લોયની રેલવે એમ્પ્લોયની જે માગણીઓ છે ચાહે મુખ્ય માગણીની વાત કરું તો પે કમિશનના ગઠનની વાત હોય આઠવા પે કમિશનના ગઠનની વાત હોય વેકેન્સી ભરવાની વાત હોય નવા પોસ્ટ ક્રિએટ કરવાની વાત હોય એક્ઝિસ્ટિંગ સ્ટાફ જે છે ઓવરબર્ડનની વાત હોય આવા જે અમારા બર્નિંગ ઇશ્યુ છે એ ઇસ્યુની અહીંયા અધિવેશનની અંદર વિસ્તૃત ચર્ચા કરવામાં આવશે ચર્ચા વિચારણા કર્યા બાદ એના ઠરાવો પસાર કરવામાં આવશે

вестерн रेलवे હેડક્ quarters ઓફિસ ના प्रिंसिपल ચીફ પર્સનલ ઓફિસર મંજુલા सक्सेना મેડમ તેઓ ભાગ લઈ રહ્યા છે આમની સાથે સાથે રવિશ કુમાર ડિવીઝનલ રેલવે મેનેજર ભાવનગર થી વિશેષ પધારેલ છે ભાવનગર ના સિનિયર ડિવીઝનલ કોમર્શિયલ મેનેજર પણ આવેલ છે આ સાથે સાથે ઘણા બધા ઓફિસરઓ તેમની સાથે છે અને તે લોકો ખાસ મંજુલા મેડમ દિલ્હીથી કારણ કે કાલે યોગા દિવસ છે અને પુરી વેસ્ટન રેલવેનું અમારું યોગા દિવસનું સંચાલન હેડક્વાર્ટરમાંથી કરવાનું હોય અને એ પીસીપીઓના નિર્દેશનમાં થતું હોય તેમ છતાં પણ આ બહુ અમારી અગત્યની મિટિંગ છે એમ સમજીને જનરલ મેનેજર શ્રી અશોક મિશ્રા સાહેબે એમને નોમિનેટ કર્યા અને તેઓ અહીં પધારે